अच्छा रउआ 4 बार से नगर के प्रतिनिधित्व करते आ जी, गए जी। अध्यक्ष पद, पार्षद, दोबारा उपाध्यक्ष। जी। इतना अनुभव होला के बावजूद भी जी। नगर परिषद में रउआ खिलाफ आवाज उठत रहेला जी, काहे? जी। अब देखिए ओकरा खातिर अच्छा पक्ष विपक्ष काहे खातिर बनावल बा? लेकिन रउआ अनुभव तो कामे आई ना जी बिल्कुल, पक्ष विपक्ष काहे खातिर बनावल बा? आवाज उठाए खातिर। जी बिल्कुल उठक चाहिए। हाँ। देखिए आवाज उठैला से एकरा के खराब ना कहल जाए। हाँ। आवाज उठैला से हमरा भी अपना काम के प्रति और ही लगन जागी और हम चाहें कि हम का और अच्छा करें कि हमार मने और ही समाज में नाम होको। तो एकरा खातिर हम एकरा के खराब ना माने नी। जौन मने भी पार्टी में या जौन भी क्षेत्र में अगर विपक्ष ना रही वो यह काम ना हो पाई। जे भी पक्ष में रही सत्ता में रही वो काम ना कर पाई, सुत जाई। तो एकरा के हम खराब ना माने। लेकिन रउआ लगातार मतलब 4 बार से बानी, जी। लगभग 20 वर्ष जी, जी। रउआ हो गेल नगर में। जी जी। तो कहाँ चूक होला कि जैसे कि उनकरा लोग के मौका मिल जाला बोले के? ना देखिए अब तो सब कनी अनु चूके में ना होला कहीं। हाँ। केहू अपना से कोनो गलती करे के ना चाहेला। अच्छा। आ विपक्ष के तो मान ली मुद्दा बनाई तो मुद्दा कहीं ना कहीं से तो यही में से खोजी। अच्छा काम में भी मुद्दा निकाले लो, खराब काम में तो खैर मुद्दा निकल जाए। तो हमनी के काम बाकी अच्छा से अच्छा करके दिहल आ केहू भी विपक्ष होके हम माने केहू के कहत नहीं, हम अपने इजा के नहीं कहत। वो रौरा बड़का स्तर पर देखी, छोटका स्तर पर देखी, कहीं भी देखी, एगो वार्ड के स्तर पर देखी। हाँ हाँ उ रहेला ओकरा कहते माने उ लोग के काम बा अपन गलती निकालल, हमनी के काम बा अपन गलती के सुधार के आगे बढ़ल। अच्छा जनता की भी शिकायत बरुआ से कि जनता डायरेक्ट बटन दबेले भी आ, जी, जी। हक बनता ओकर आवाज उठाए जी, जी। जौन भी विकास के कार्य होता, बहुत सारा कार्य भइल बरुआ माध्यम से। जी जी। लेकिन जनता के कहना में कि विकास के कार्य अस्थायी रूप से नहीं हो, माने जैसे समस्या समाधान नहीं हो। बिल्कुल माने जैसे का जैसे बताई हमरा के का जैसे मीरगंज में नाला सड़क बहुत काम भइल बाटे, नाला बनल बा, सड़क बनल बाटे, लेकिन फिर भी नाला के पानी सड़क पे आ जाता टे। नाला के अस्थायी रूप से निकासी आज तक मीरगंज में देखे के ना मिलल। देखिए अस्थायी रूप से करा खातिर हमनी के मास्टर प्लान बनौले बनी सन। अच्छा। मास्टर प्लान के तहत ओकरा के भेजल जाई जैसे नक्शा उक्सा और ओकरा बाद वो हिसाब से ड्रेनेज सिस्टम पहले ठीक करे के पड़ी। हाँ। बात समझते नहीं? हाँ। अभी तो जो व्यवस्था बा पर हमनी के चल रहल बानी सन। हाँ। जब जैसे झरई नदी उदी जैसे कहल जाला, जैसे साहूजन के लगे बा उन्हें फिर एने रुआ जाएम तो नरनिया के वो साइड बा तो ओकरा में मिलान करे पड़ी। अभी तो जानते बानी पानी एने ओने की व्यवस्थित करके केहूँ आदमी काम चला रहा बा, लेकिन एकरा के मास्टर प्लान बना के हमनी के व्यवस्था में बानी सन। पीछे वाला भी सरकार में बहुत तैयारी भई रहे एकरा खातिर। देखिए लेकिन मुख्य समस्या बा जी जी मीरगंज जी, के जी मतलब बिल्कुल अस्थायी समस्या के समाधान नहीं है। असल में ओकरा खातिर भी बहुत पैसा चाहिए। जो मेन माने हमरा बुझाता कि 20 करोड़ 25 करोड़ 40 करोड़ 50 करोड़ रुपया भी चाहिए कि मेन ड्रेनेज बनावल जाए जौना से पानी मीरगंज के पूरा माने जैसे शिफ्ट कर दिया जाए कहीं दूसरा जगह कोनो नदी में गड्ढा में जाके गिरो। तो ये कब हुई? एकरा के मास्टर ना कनी है, मास्टर प्लान बनावे खातिर एकरा के जैसे अलग से हमनी के बुलावे के पड़ी। रवा तो समय बहुत मिलल बटे। जी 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 ओइ पर हमनी के काम चल भी रहल बा। फिर बाजार में हमार कार्यपालक पदाधिकारी जौन बानी उहाँ के सोच बहुत ही अच्छा बा। जौन मनोज कुमार जी बानी उहाँ के सोच बा कि मीरगंज के केंगा सुंदर और सुंदर बनावल जा, लेकिन हमनी के कार्य क्षेत्र भी तो बा सीमित बा। जैसे मीरगंज से बाहर हमनी के पंचायत पर तो जहाँ जहाँ झरहा नदी बा तो उजा खातिर एनओसी भी लेवे के पड़ी कि हम उनका क्षेत्र में जाके काम कराएं जहाँ से पानी हम बाहर निकाली। अच्छा। तो ओकरा खातिर भी एगो समस्या बा। दूसर का चीज की फंड के भी माने बहुत माने हेवी स्तर पर फंड चाहिए। और तीसरा चीज की मास्टर प्लान बना के ओकरा काम करे के पड़ी। ए पर काम होता देखी भगवान चाहिए बाजार में भगवान भोलेनाथ चले। हाँ जी। तो ई विकास देखा के का फायदा ओकर आगे के रास्ता जैसे ना बताओ तन रुआ के हम जैसे बाजार में जो नाला बनता हाँ। तो बिल्कुल टूटल बा। मान ली ठीक बा हम बाहर निकाले के प्रयास करते हैं कि पानी निकलो, अब बाहर निकाले के तो बात छोड़ दिया अगर नाला ना बनो बाजार में तो वो पानी रोड पर रही। रोड पर तो कम से कम पानी नहीं खे रहा, जहां जाता तहां जाता। बरसात के पानी आधा घंटे के अंदर कहीं अगर रोड पर लौक जाओ तो रो हमरे के बताई तो कहे वाला लोग कहबे करे कि कुछ नहीं क्या होत नहीं क्या होत, नहीं होत तो बहुत कुछ बा।
लेकिन ओकरा का स्थायी समस्या के समाधान ओकरा पे भी हमनी के लागल बानी सन हाँ, लागल जैसे बानी कि हाई दिन ऊपर देखे के पूरा मिलेला टीम बा सोशल हमनी मीडिया के पे ऊपर टीम बा मान लीजिए कार्यपालक और वह प्राधिकार सम्मानित एगो जी, प्रतिनिधित्व बानी कई बार से तो ई मौका ना मिलो बिल्कुल हम से जनता बताओ आवाज तरीके ना में उठाओ। जी में टीम बा हाँ। कार्यपालक पदाधिकारी बानी हमारे लिए दू को जेई साहब बानी लोग हमार नगर अध्यक्षा महोदय बानी में सिटी मैनेजर साहब बानी स्वच्छता पदाधिकारी बानी हमार पार्षद लोग बा हमार बोर्ड बा हमार सशक्त स्थायी समिति बा सारा लोग लागल बा देखे बहुत जल्दी एकर में कुछ हमनी के काम करें प्रयास ये बा भगवान अगला बोलेना क्रम से चाहिए पहले ओकरे के रास्ता जनता निकाल लोगों के आशीर्वाद रहल आ सब लोग के साथ रहल तो निश्चित रूप से वो भी काम एक और मुख्य समस्या बा जैसे शहर के जितना भी सफाई कर्मी कूड़ा उठाएलन जी। उ शहर के बगल में ही एगो प्लेस पे गिरावल जाता जैसे कि आए दिन बीमारी फैले के चांस रहता लोग मतलब परेशान रहता ओकर कोनो समस्या के समाधान नहीं हो ना हो गइल बा कूड़ा ना हो गइल बा वो भी हो गइल बा अच्छा रउआ चैनल के माध्यम से हम बता देवे के चाहतनी कि हमनी के महिचा में ओकरा के व्यवस्था हो गइल बा पूरा बाउंड्री हो गइल बा अच्छा अब बहुत जल्दी हमनी के बानी सन बोर्ड से भी अनुमति लेके ट्रक उरक ओकरा के लेके आ कैरेजिंग होई जैसे कचरा जाई होई या ओकर रिसाइकलिंग होई बहुत तरीका से ओकरा के हमनी के जगह आधुनिक शहर में जन कइल जाला बहुत जल्दी हमरा बुझाता कि 2-3 महीना के अंदर अंदर ये सब व्यवस्थित 4 महीना में हो जाई जी बिल्कुल रूप बहुत से खुशी की बात कई है जगह जनता खातिर। बिहार सरकार की तरफ से हमने के डीएम साहब की तरफ से मिल चुकल बा अच्छा उनमें काम बढ़ चुकल बा हाँ हाँ अब बहुत जल्दी ओइमे काम हो जाई मतलब एक प्रयास बानी जी जी बिल्कुल काम हो रहल बा ओइमे जनता बहुत खुश हो जाएगी जी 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 बहुत समस्या बा मान ली एने ओने अगल बगल अचड़ा कचड़ा हाँ। ओकरा के व्यवस्थित में बानी सब और शहर के लोग जुड़ल बटे वहां से जी वो जी इलाका से जी जी तो ई दू गो काम रुआ बिल्कुल अब वो जा समझ ली कि कचरा जाता तो ओकरा के कचरा ना रही हो जा हाँ हाँ ई भी अगर हो जा के जनता लोग ई सोचत है कि कचरा बने हो जा रही हाँ। तो ना ओकरा के रिसाइकलिंग करके अजब तरीका से हमने करके ऐसा करम वो तो हो जाए कि आधुनिकीकरण बिल्कुल से। मने एकदम मने ई ना हो पाई अलग अगर ई के डरात हो के कचरा जाई कचरा गिरी तो ना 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 ना, ओकरा के तुरंत व्यवस्थित रूप से वो करो कार्य के शुरुआत हो चुकल बटे हम्म अच्छा नगर परिषद में खाद बनी ओकर खाद उद बनी खेत में जी अच्छा जनता की एगो और शिकायत रहला नगर परिषद में आम जनता के कोनो कार्य रहेला उसमें भ्रष्टाचार बढ़ गई बटे मतलब ई कितना सच्चाई बा ये बात में देखिए जनता मने रउआ सब से कहता अगर ऐसा बात तो ना, जनता हमरा के से नहीं कहत आज मने सोशल मीडिया पे भी देखे के जेकरा से कहता हाँ। मने हम रउआ सबे कनी हमरा मौका मिलल बा रउआ संगे जी बैठे जी के तो रउआ सबे से मतलब रउआ सबे में मने सबे लोग हो गए हाँ हाँ हम खाली रउरा के इंडिविजुअल नहीं की कह तो रउआ सबे में मने कहे के मतलब ई बा कि अगर वो जनता के भ्रष्टाचार के ऐसा कुछ आवता तो हमनी के लिखित शिकायत करें हमनी से कहीं लो मोबाइल नंबर जगह जगह पड़ल बा अच्छा। हमनी से कहीं लो अगर ओ दिन के बिहान भइला उ कर्मचारी पर कार्रवाई ना भइल रउआ चैनल के माध्यम से हम बतावे के चाहता नहीं लिखित शिकायत दिल अगर ना भइल तब रउआ हमरा से पूछेम फिर अगला इंटरव्यू कोनो अगर होई तो पूछेम कि फलाना काम भइल आ रउरा धंजा बाबू जानकारी भइल रउआ कुछ ना कोई बसरते हमरा लिखित में आवेदन अब बढ़िया से होके चाहिए तब न कोनो कार्रवाई के ठोस अफवाह फैलता मतलब अफवाह देखी अब मान ली ई बात आवता तब एकरा के हमनी के जब तक हमनी के संज्ञान में ना आई हमनी के जब ऑफिस से ही बात आवता हमरा लगे ना आई तो हम एकरा के जस्टिफाई करें हमरा बताई जस्टिफाई करे खातिर हमरा लगे आवे के पड़ी लोग के हाँ फलाना आदमी हमरा से पैसा लेकिन ले हर के तो आवाज नहीं के उठा सकत नो एगो आम गरीब जनता तो आवाज अरे लिखित तो हमरा से अकेले में आके कह सकता हाँ ई बाटे हमरा से अकेले में अपना कह आवाज सकता पे- तो जरूर हम पर कुछ करें हाँ ऐसा ई बात रुआ जनता से कह सकता नहीं बिल्कुल रउआ चैनल के माध्यम से कहता नहीं कि अगर हाँ। जनता के कोनो समस्या के चाहे दोहन हमारे नगर परिषद में होता तो डायरेक्ट अगर अगर उनका माने लोग के बुझाता कि ना ऐसे माने दिक्कत बा हमरा हाँ। तुरंत हमरा से मिले आ हम अगर काम ना करनी तो जौन कहीं करे नहीं महाराज हम की हमरा लगे आवेला तो केकर हम काम ना करनी ई सारा लोग जानता एक गरीब जनता भी रुआ आवाज पे जाके बिल्कुल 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 हमार दरवाजा एकदम ना कहल जाला 24 घंटा खुलल बा खुलल बा हम एकदम माने ना होला एक तरह से कि दोनों मुट्ठी खोलल सब बानी हम आदमी हम एकदम जब खोजी 12 बजे रात के खोजी हमार मोबाइल को वो बंद ना होला रोज से बताओ तनी कभी कभी माने अब घरेलू बात रहो चैनल पर माध्यम से रोज से बताओ तनी कि पत्नी कभी कभी परेशान भी हो जाली माने उनका भी मैंने भागीदारी बा तबे हम मिले पहुंचल बानी लेकिन मान ली सोइल तले फोन ना होला तो मैंने का हम फोन हमार कभी भी बंद ना होला आ लोग के समाज में हम जे भी आ जाला हम जौने लायक बानी
कि हाँ हमारा शादी ब्याह बा चाहे हमरा के श्राद्ध बा के मरल बा, यथासंभव जोन हमरा से बन सकेला वो निश्चित रूप से हम सब लोग के मदद करेनी। वो बताओ तो 26 वार्ड से भी केहू हमरा लगे आ जाए सब कुछ जुड़ल बरुआ। बिल्कुल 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 कभी फोन कर सकता, मिल सकता। बिल्कुल हमारे एकदम ना कह जाला कि मुट्ठी खुला, हम एकदम ना कह जाला आम आदमी बनी, खास आदमी नहीं की आम मिले खातिर कोनो रेस्ट्रिक्शंस नहीं, कोनो नहीं। हम तो चलो बच्चा हमारे संगे बैठ के हम ई नहीं कि नहीं हमारे बच्चा में भी हम भूजा खा लेनी बैठ के, उहे लोग के संगे हम बैठी हो जानी, उ लोग से हाल चाल पूछ लेनी, क्रिकेट खेल लेनी बच्चा लोग के संगे कभी कभी जानी कहीं तो कोनो में ई नहीं खेलवा से बताओ तो ई बढ़िया लागल कि केहू के भी कोनो शिकायत बा डायरेक्टर से मिल ले, आवाज बिल्कुल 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 दिक्कत बा समस्या के समाधान मिली, बिल्कुल मिली। अच्छा मीरगंज नगर पंचायत से नगर परिषद हो गई जी, मतलब एगो जिला स्तरीय जो सुविधा होला वो नगर परिषद में आवेला जी। आज तक हॉस्पिटल के कोनो बढ़िया व्यवस्था ना आवेल मीरगंज में। आज भी मतलब केहू बीमार हो जाओ, अचानक से तबीयत खराब हो जाओ तो गोपालगंज सदर अस्पताल में जाए के पड़ी, ना तो हथुआ जाए के पड़ी। हथुआ में भी कभी व्यवस्था रहेला कभी ना रहेला, तो मीरगंज खातिर ई कब व्यवस्था बनी? देखिए मीरगंज में प्राथमिक उप स्वास्थ्य केंद्र एगो बा, लेकिन शंकर जी के ना दिन में डॉक्टर बैठल है, दिन में एगो डॉक्टर बैठल है हमेशा, हमरा इसे जो जानकारी बा, लेकिन हमने के ओकरा खातिर प्रयास बहुत कोई सन, तो लेकिन सब कुछ सब लोग के हाथ में ना रहेला। बात समझ तनी जैसे मीरगंज में रवा नाला के बात कोई नहीं है, चाहे कोई नहीं है तो हमरा हाथ में बा, चाहे पार्षद लोग हमरा हाथ बा, कि आम आदमी अगर चाहे कि ना हम नाला कहीं बनवा दी तो ना बनवा पाई, नहीं वो संभव नहीं है। वही तरह स्वास्थ्य केंद्र में हमनी के लिख सकतानी सन, बढ़ सकतानी सन, जांच कर सकतानी सन, बनवावल ओकर योजना दिहल आ व्यवस्थित कइल ई सरकार के बड़का लेवल के चीज बा। लेकिन मांग तो रुके करे बिल्कुल कई बार। अच्छा हम ही नहीं मांग कइले, मीरगंज नगर के जनता भी मांग कइले बा, एमे हम अकेले नहीं की, हम भी अपना स्तर से मांग कइले बा, बात ज्यादा महत्व हम भी अपना स्तर से मांग कइले बनी, व्यवसायी संघ से लोग भी बहुत लोग मांग कइले बा, पार्टी से स्तर से भी बहुत लोग मांग कइले बा। देखी कब होई एकरा खातिर हमनी के बहुत प्रयास कोई नहीं, ऐसा बात नहीं है। हम तो चुनाव लड़ रही रोज से बताओ तनी, ओहू बेरा हमार माने एजेंडा में रहे कि ओकरा के कइल जाओ। तो देखी बिल्डिंग एगो बनल बा, में जाकर वाला देख ली लो, एगो नया बिल्डिंग भी बनल बा में व्यवस्थित तरीका से। और वैसे हम बताओ तनी कि हम 2 साल 2.5 साल होता चुनाव हमरा माने जीतल है, 2 बार हम 3 बार गइलो बनी, ओकरा साफ सफाई भी करवाले बनी। माने रउरा अगर सुबह 8 बजे से ओपीडी जाता नहीं तो शाम के 5 बजे तक रहो जब एगो डॉक्टर एकदम मिली है और वो दिखा सकता नहीं, सुई ले सकता नहीं, लेकिन वैसे ना काम चली। ये भी बाराउल कहल एकदम बिल्कुल सत्य बा कि हमने के हथुआ या गोपालगंज जाए पड़ता। देखिए बगल में अब सब लोग लागल बा, कितना प्रयास रही अब से, बिल्कुल हमार प्रयास रही। अब तो देखिए चुनावी मूड में आ गई बा सरकार, अब देखिए एक बाद प्रयास कइल जाए, फिर स्थानीय देखिए हमनी के प्रयास में करे पड़ी, माननीय जे विधायक बा वहाँ के प्रयास करे पड़ी, माननीय जे MP साहब बनी वहाँ के भी प्रयास करे, सब लोग के संगठित प्रयास रही, निश्चित रूप से बनी काम हो।